फर्स्ट ग्रुप में लास्ट टॉपिक है, इम्पोर्टेड है प्लैम टेस्ट, एमसीक्यूज के लिए इम्पोर्टेड है प्लैम टेस्ट। Yacity alkali and alkaline earth metals. Of alkaline ki beryllium or magnesium now. They can give specific color to Bunsen flames. The Bunsen flame the working. Specific color working. So alkali metals the group pass ka bara ko alkali walams. Alkali metals give characteristics, color and Bunsen flames. Chikala munga alkali metal walu so walu alkali metals munga walu so alkali metals or the alkali metals munga suku. The alkali metals damunga heat ku onward Bunsen flame pa Bunsen flame kisu ku heat ku musushi. The groupus metals become valence electron, these are loosely bonded so they are easily excited. Tapasanashi, the electron is excited. The atom absorbs energy. The atom by energy chini da bas ki absorb ki. The atom absorb energy. The atom by alaka energy se ki absorb ki. Pa kam range ki? And visible range. And visible range. Yani mean 400 nanometers to 750 nanometers. The atom by energy absorb की पकम रेंज की, पर visible range की, और the electron by the ground state नस्तराशी. The atom absorb energy and visible range, and the electron is excited. And the electron is excited. Excited to high energy states. To high energy states. The electron chi da excite shida high energy state the electron chi da excite. From what? The comes in from ground state. From valence shells. The comes in the valence shell. चिकरा मुंगा alkali metals heat को बसकी पर Bunsen flame किदा मुंगा heat को the atom absorb energy, the atom by energy से की absorb पर कम range की by energy absorb पर visible range की यानी mean the 400 nanometer नवाला से पूरी 750 nanometer पर दे range की बता energy से की absorb और the electron by in the electron is excited to high energy state और the electron में कम state energy high energy state तो कम है ना from valence shells. Now the excited electrons, come back to ground states. Come back to ground state. The excited electron में वापस से राशि वापस पर ग्राउंड स्टेट राशि by emission of absorb radiations. कम रेडिएशन ची द absorb कर दी आगा रेडिएशन बस की आगा बा emit and give colors and give specific colors.
सब और क्या लगा खास कलर लगा है प्लान टेस्ट सतवायु प्लान टेस्ट दे दा पेपर की शॉर्ट क्वेश्चन दे या पॉइंट इन इंडिकेट की एमसीक्यूज प्लान है मेटल्स कम कलर वर्क की वले वर्क इसे की प्लान आडिंग प्लान टेस्ट दे तवायु प्लान टेस्ट यानी मीन द अल्कली मेटल्स या द अल्कलाइन अर्थ मेटल बमुंगा डिस्टिंक्शन संग को मुंगा संग पे जनु दा सोडियम दे दा मैग्नीशियम दे दा एल्यूमिनियम दे दा पोटेशियम दे वगैरह वगैरह द दे डिस्टिंक्शन बमुंगा को ऑन द बेसिस ऑफ प्लान टेस्ट कम टेस्ट पजरिया प्लान टेस्ट पजरिया गोरे दम सर प्लान दे ये हमारे पास क्या है प्लान है यह प्लान है हीटिंग सोर्स है द अल्कली मेटल बा कैरेक्टरिस्टिक कलर और की बस की बंसन प्लान के द कलर पर जरिया बाने मुंगा द मेटल से कोदा आइडेंटिफाई को जिदा प्लान है मेटल से ये द प्लान है मुंगा द सुकु मुंगा प्लेटिनम वायर रावाखलू अला कर चा वायर्स प्लेटिनम वायर्स प्लेटिनम जमुसरा ट्रांजिशन मेटल ले औ द टेम्परेचर तसे गई टेम्परेचर तो डी रेजिस्टेंस हो गई चाहता है टेम्परेचर हाई मेल्टिंग पॉइंट्स इन बॉइलिंग पॉइंट दे अव्वल छदे प्लेटिनम छदे लेस रिएक्टिव द इनर्ट मेटल दे कौन सा इनर्ट मेटल है प्लेटिनम वायर मेरा वागस्तु वले में प्लेटिनम वायर रावागस्तु जका हाई टेम्परेचर रेजिस्टेंस दी जब हाई मेल्टिंग पॉइंट दी लका मेल्ट की गिना और ड्रीम इनर्ट हम दे इनर्ट मीन परीक्षण की सामना दी द प्लेटिनम वायर मारा वागस्तु और जब अलग एक टेस्ट चल रहा था हम संग टेस्ट कोई थ्योरेटिकल टेस्ट थ्योरेटिकल प्लेटिनम वायर मारा वाले प्लेटिनम वायर में वले रावागस्तु प्लेटिनम छिदे दा highly temperature resistance and high melting point and inert metal reaction na kai plus bemi dastulu ko da platinum wire chide dami dip and HCl's solutions पर इस शिल्प जरिए माने में दा दामे पके डिप को दाही बजरिया में वाशम को चरी से इंप्यूरिटी बस ना खदी हुई डबल मेटल्स चलाते से शिलरिश दरे इससे बजरिया मासको मा वाशम समय को लगा wash throughout HCl's why we wash these platinums to remove the impurities impurities से कमा remove this cells सरा one impurity बस डबल दर्श now बेबसो कमा the platinum marawalam or the platinum but dip on metals or metal salt प्योर पाम की मेटल ने भी साल्ट को भी करना साल्ट भी करना सोडियम क्लोराइड भी पोटेशियम क्लोराइड भी रुबिडियम क्लोराइड भी पर ये साल्ट की वजह से कमा डेप और कहे प्लेटिनम वायर मा डेप को पर साल्ट की में से को डेप को चेडेप में को लेकर मेटल बस वन खातो ये वन खातो दमरा वागस्तु बे में देता दे बंसन प्लेन द्रासिक के हो आया होल्डर पर सीरिया माने में दे प्लेन तो वरुनी हो चिकर हमारे प्लेन तो वरुनी होते यो खास कलर प्रोड्यूस सब प्रोड्यूस खास कलर प्रोड्यूस दा कलर चा प्रोड्यूस को दा हम मेटल्स वले प्रोड्यूस को जगह प्रोड्यूस को चीजें अल्कली मेटल्स चिकर दाए बंसन प्लेन की हीट कमा तो बंसन प्लेन एनर्जी कम अदा करना दारे बंसन प्लेन की कलर जका और की जिदी बार लगे एनर्जी बकार द एक्साइटेशन ना बार वली तो दी इलेक्ट्रॉन ची अगर लूज डिमांड है लेट्स मीन द आइटम ची दा एब्जॉर्ब की सो एनर्जी पर कम रेंज की एंड विजिबल रेंज यानी 400 नैनोमीटर नवाले से पूरी 750 पूरी और दूर तक कम इलेक्ट्रॉन ऊपर ग्राउंड स्टेट थी आ इलेक्ट्रॉन द ग्राउंड स्टेट ना कम स्टेट लाड़ा एक्साइड स्टेट लाड़ा दादी
دی پارټیکولر ریډیشن ابزارب دی کنه نور څه کړه ایمیټ کړي چې نور ایمیټ دی په دا کې کم سپیکټرم ورکړه لاین ابزارپشن کم سپیکټرم لاین ابزارپشن الکه مارا پلین کې میټل لاواغستو دلته مې څوک ونیو دا پلاټینم وایر دی دلته پکې هغه د میټل هغه سالټ موجود دی او دلته څور کو خاص کلر یې ورکو څور کو کلر یې څه ورکو چې د انرژي څه کړه ابزارب کړه څه ابزارب کړه انرژي او هغه الکترون د دې ګراوند سټیټ نه څه شو high energy state ته لاړه excited شو الکه this is called electronic excitations څومره انرژي ابزارب کړه دا د ای amounts د هر یو میټل excitation level خو بدل وی کنه الکه د هر یو میټل electronic excitation level بدل وی ډیفرنٹ ریډیشن وته پکار وی نو ځکه ډیفرنٹ میټل سور کې ډیفرنٹ کلر ورته سور کوي اوس ګوري دا الکترون خو د ګراوند سټیټ نه یعنی د ویلنس شیل نه ایکسایټ سټیټ ته لاړه پر ایکسایټ سټیټ کې الکترون سټیټ کولای شي دا مکمل کې ناشته شي څومره سکند پورې سټیټ کولای شي 10 کی پاور -8 سکند دومره سټیټ کولای شي دا الکترون به اوس تر ایکسایټ سټیټ نه واپس ته راځي واپس با ګراوند سټیټ ته راځي د تاسو وایو डी एक्साइटेशंस सो तो आयो नو د چې کوم انرژي ابزارب کړي وا هغه اوس ایمیټ کړه ان د فارم اف واټ کلر ان د فارم اف واټ کلر نو موږ پارټیکولر کلر راکو چې د پلانې دی د پلانې لکه فلیم ټیسټ په کنسپټ پوه شو یس سر هر یو میټل به ډیفرنٹ کلر ولې ورګي ځکه چې د هر یو میټلز د الکترون ایکسایټیشن لپاره ډیفرنٹ ریډیشن پکار دی د هر یو میټل د الکترون ایکسایټیشن لیول څه دی هغه ډیفرنٹ دی هغه ډیر ایسي وي هغه ډیفرنٹ وي نو ځکه هر یو په ډیفرنٹ رینج کې ریډیشن څه کوي ابزارب کوي که تاسو ته یاد وي په فرست ایئر کې موږ سوډیم ویلو چې سوډیم کین ګیو یلو کلر ټو بنسن فلیمز کم کلر ورکوي یلو کلر ورکوي سوډیم به کم کلر ورکوي سوډیم به یلو کلر ورکوي په کم فلیمز کې په بنسن فلیمز کې lithium ba kam color or kai lithium ba or kai red colors in Bunsen terms lithium sodium potassium ba kam color or kai lilac colors kaun sa colors lilac colors lithium sodium potassium rubidium ba kam color or kai rubidium ba or kai red او सीजियम बावर कहीं ब्लू वायलेट्स कौन सा कलर्स ब्लू वायलेट कलर बावर कहीं लिथियम बकम कलर और कहीं लिथियम बा रेड कलर और कहीं सोडियम बा येलो कलर और कहीं पोटेशियम बा लाइलेक कलर और कहीं रुबिडियम बा रेड कलर और कहीं सीजियम बा ब्लू वायलेट्स कलर तो बोल कहीं ब्लू वायलेट कलर बोल कहीं او دې کلر نه به موږ د څه کو آئیډنټیفیکیشن دا به کوم سپیکټرم ورکړي شاباش سرجی بدل کې خو دا دوه یو شان دي سور دی ریډ یس rubidium and lithiums both can give what red colors خو بیا به ګورو چې د کوم الکترون په اسانه ایکسایټ کی تو lithium का इलेक्ट्रॉन जो है it must be excited easy as compared to what rubidium यहाँ पर एक्साइटेशन लेवल क्या होगा डिफरेंट होगा क्या होगा ये भी डिफरेंट होगा ये भी डिफरेंट होगा नमीन बे मुंगा द बल टेस्ट पसीरे बाने डिफरेंशिएट कोई वाज खुदा नहीं दिखे लेकिन बे बता मोर रिएक्टिव विद लेस रिएक्टिव लिथियम होलेस रिएक्टिव होते इनर्ट और रुबिडियम से एक्सप्लोसिव रिएक्शन की कम रिएक्शन की डायरेक्ट एक्सप्लोसिव इन बे मुंगा बल टेस्ट बने से खुदा डिफरेंशिएट दास्ता सरशवा केमिस्ट्री ऑफ व्हाट ग्रुप फर्स्ट एलिमेंट ते याद भाई हाइड्रोजन लिथियम सोडियम पोटेशियम रुबिडियम सीजियम एंड फ्रांसियम फ्रांसियम आता स्टावर की वीडियो दिखा रेडियोएक्टिव दाम ते लेके हाइड्रोजन नॉन मेटल्स है दाम ते लेके प्लस सो एलिमेंट बाद इशू इंज एलिमेंट बाद इशू तो फिंजो एलिमेंट केमिस्ट्री का सुनने वाला बोले दारी मान पशुमान